मुखिया जी प्रणाम। प्रणाम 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 प्रणाम। बैठा लो बैठा लो बैठा लो। हाँ बैठे ये दो आदमी क्या हो नहीं जाना हो ना। अरे वो मुखिया में ना कहला नहीं। अच्छा अच्छा हाँ तो ये लोग बड़ा सपोर्ट कैलस। अच्छा जाके ओकरा से कहत लो माई हमारे हॉस्पिटल में बड़ी तो इतना दो यही थोड़े बहुत ओमे तेला वेला करे के पड़ल। ये बात तब रुआ जीत गए नहीं और सब सुनाई और सब बढ़िया बा। बहुत खुशी के बात अब तो नहीं है ये मिठाई खिया हुआ अच्छा अच्छा मेहनत कर लो मुखिया जी जीत गए हैं खा लो खा निकाल के एकदम खींचो खींचो। तो मुखिया जी हाँ और सब एकदम और 5 साल राज रह जी। हाँ 5 साल तक एकदम आज़ादी के दिन बा। तब का समाचार बा दुबैया लगे और दुबई लगे हाँ मत पूछी बड़ी कहानी बा। वो साले के गाड़ी बेचो है नहीं। अच्छा दुबई के पैसा रहिए गल जमीनों बेचवा दे नहीं उस साले हार गइलन। अच्छा अब उन्हें बाबूजी घर से भगइए कि उस साले मर जाइए हार्ट अटैक से आके भीख मांगिए आके फिर उनका दुबई जाए के पड़ी। अब वो जाना तो ये तो हम सपनों में ना मैंने देखल नहीं है कि हम जीते बाकी सब तार देन बा। हाँ ये तो देखी माने तार ने जनता मदद कैले बा। हाँ हमरा उम्मीद ना लगे अब कि हम जीते ना तो दुखन भईवा तो निकलिए जाई। निकल जाई दुखना निकल जाई। हाँ तब हम चली सो है चली सो ना कुछ खर्चा पानी मेहनत करे बड़ा लोगी नु। हाँ हाँ बहुत सहयोग कैले बड़न तो है अपन 1 लाख रुपया बा। हाँ हाँ पहले कुछ बांट दो एहू लोग क्या कुछ अपने ले जा। बा 1 लाख ना। हाँ 1 लाख एकदम पैके बा। अच्छा ये लोग हम दे देम अपन लड़का वाले लो हाँ ना और सहयोग हो बाद में। हाँ 5 साल तक कोनो बातें नहीं है। तनी इहे डर बा कि साला भेटाई नु दुबईया वाला अच्छा तो कहीं साला हमरा के माने गर्दन हाथ लागे पीटो मत ना पीटी चुप हो जाएगी तनी मनी ओकरा साथे दोगलई हम नहीं कइले ना तो ऐसन बात कहे कि याद रखो हमार कोनो दोस्त नहीं है। हां भाई हम दूसरा के कहाला में पड़ के मुखिया जी हमरा के बात कहले उनके मुखिया जी के कहाला से हम तरह के आरो वाला के सटिए ना है ना। ई देखी नेता के इहे दिमाग होला। बस राव नाम ध देम हमरा लगे ना सटिए एकदम ना। हम बड़ी डराइले रहनी। हाँ साला गर्दन में हाथ मत लगा बाप पेटैलू तनी दुबई के खइले पिएले। हाँ एक बा मुडियलो बा मुडियल चली ठीक बा। यही बात से निकल जीवो ना हमारा लगे जइबे ना करे तार लगे जइबे ना। ना उनका के अगर माने मारे से अगर समय मिल गए उनका पीटे से पहले हम तो दिमाग दे देम कि भाई तारा उनका का करे भाई इतना तो बा। हाँ मदद दे के कुछ भेजूंगे लगे फिर कमाए जा। हाँ ठीक तार लगे सिखाओ के पड़ी। ना ना ठीक प्रणाम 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 प्रणाम। हाँ देन बा भाई का हो बाबू है का भाई काहे मुंह लटकल बा। का कही बाबूजी बड़ा टेंशन के बात हो गई बा। का टेंशन हो गइल बा। सुननी है कि आज इलेक्शन के रिजल्ट में आवे वाला रहल वोट गिनती होत रहल देखनी है कि वोट गिनती हो तो बात भइल कि जे वोट में तो सारा लोग कहत रहे कि मुखिया जी अब कृपारी तुहे बनबा तहरे बोलवाला बा सब कुछ तहरे बा। हम साला जीतते एकदम मने हार गनी हमरा 500 तक के वोट ना भेटा। लोगवा के बोलवाला थोड़े रहे उ साला झपासवा के बोलवाला रहे आ उ साला चुतिया उ अपना चक्कर में तोहरों के अपना झपसई में फंसा के अले गइल नु हमार गाड़ी बेचलो जमीन बेचवैलो अब तार ही से कहाँ रह गइल कि हमरा लग गइल फिर कुछ कहे खातिर सुने खातिर है। आखिर हम कहाँ जाए बाबूजी। अरे तू कहीं जा कहीं रह उसे का मतलब बा तारा के समझैला पर तारा समझ में ना आई जमीन बेचवा देहलो उ साला झपास के चक्कर में। अरे वो तो कहल ही रहे गांव में हम जहाँ जहाँ गईनी वोट मांगे सारा लोग कहत रहे उ लोग ना कहत रहे उ झपासवा कहवावत रहे। तारा से कहले रहनी कि ओकरा के हम हती चुकी से जानत नहीं तू आज 4 दिन से जानत होखब।
तब हम का करी बाबूजी बताई। अरे तू जहन्नम में जा, उससे हमरा का मतलब बा? तू का करब का ना करब? आज तो तू हमरा के बर्बाद कर दे। तो अगर हम ना तारा के उतना समझती या ना डरती तो अभी 15 ही काठा बेचाइल, तू सब बेचवा दे तो ओकरा चक्कर में जा यहाँ से। तू अब जौन कुछ कर, हमरा उससे मतलब नहीं है। उठ। अरे बाबूजी हमरा का पता रहे गांव के हालात, हम तो दुबई रहत रहनी, हम का जानत रहनी कि झला सा ओ हमरा से भेटाई लम्बा लम्बा खाप देखैलक हमरा के। गांव में जेकरा जेकरा लगे लेके गइल उ सारा आदमी बोललक कि हाँ आपकी मुखिया में तोहरे बारी बा, तुहे जीतब। तब नु हम सब कुछ लगा देनी। 13-14 लाख रुपया दुबई से कमा के लिए रहनी, उ लाग गइल। गाड़ी एगो रहे उ बेच के लगा देनी। ओकर बाद से तारा से कह के जमीनियो 15 कट्ठा थी बेचवा के लिखवा सब लगा देनी। अब हमरा लगा ऐसा हालात हो गइल बा कि हमार मेहरारू हमरा से झगड़ा करके नैहर भाग गइल। ठीक बा, 100 रुपया हमरा लग नहीं के कि एगो कटोरो कीन के हम जाके भीख मांगी। ई सबसे एकदम मन हमारा गुता गइल, मन करते कि हम आत्महत्या कर ली। ए तो जा ना कहे उहो काम कल, डूब धस के मरियो जा। ए बाबूजी तू ऐसे काहे कहत रह? का हम तार लइका ना हई? हमार लइका रहल, जबले समझैनी ना समझल ओसे पहले ले तू रहल, लेकिन अब तू हमार लइका नहीं कह। हमार 3 गो बेटा बाड़न सब, भुला गई हम कि हमार तू बेटा कहियो रहल। जा यहाँ से। उठ जाओ वही झपासवा लगे। अब कुछ नहीं के सुने के हमरा, तू निकल यहाँ से। हमरा कुछ उठ, हमरा कुछ नहीं के कहे के। 3 गो हमार बेटा सन से गदारी करी, तू अपन जमीन जायदाद सब बेचवा के आई बड़ा बाबूजी से यहाँ अथी मांगे। जा यहाँ से निकल। भुला जाइए कि तहार बात के उबाए जी। आज के बाद दुआरी पर मत लो कि है ना तो हमार मरले मुंह देखब। जा यहाँ से, जा ताक मत वही झपास लगे जा, उहे तारा के शरण दी। कहो तहरे चलते हम बर्बाद हो गइल बनी। एबरा तहरे चलते हमार बाप हमारा घर से निकाल दिलन। हम मेहरारू छोड़ के नैहर भाग गइल। हमारे 12-13 लाख रुपया बर्बाद भइल, गाड़ी बेचाइल, जमीन बेचाइल। तारा का आज हम जिंदा ना छोड़ेम। सुनो, आज तारा के मार के मुआ देम, एकदम खत्म कर देम। पहले बात सुनो। काची बात सुनो? बर्बाद कर देला, चढ़ा बढ़ा के नौटंकी बतिले बड़ा के मुआ देला से, हाँ अपने मुंह बिले से हाँ तार समस्या के समाधान हो जाई। हाँ तो का करे? हमारे इतना बर्बाद भइल, हमार बर्बादी का सब जड़ तू बड़ा। बात सही बा, हम डरे तार लगे ना आवत रहने कि तू हार गेल बड़ा खिसियाइल हो। बात तो सुनो पहले। काची बात सुनो यार? हमरा के मार देब, जेल में चल जीब, तार बाल बच्चा के देखी। पहले बात, हर एक चीज के समस्या के समाधान होला कि ना होला? तारा के सामने देखल कि पूरा मेहनत करनी तारा खाती, हम जिता देवे खाती, लेकिन अब का करब? अब ना जीतल वो अलग बात बा। आवाज बैठ, पहले बात सुनो, पहले बैठ। अब का फेन अथी करब का? अब कुछ नहीं खे हमरा लगे बचल, सब तो खा गइल, बर्बाद कर देला। अब जौन बात दे भैयो बेचोई बका। अच्छा तार लगे दिमाग बानू, हम कुछ कह दे मान लेबो। बैठ पहले, बातवा तो सुन यार। गरमैला से आ कुछ कोइला से ना नु होई। गरमाए वाला बात बा ना यार। हम ना घर के ना घाट के कहीं के ना रहनी। तू कहीं हमरा के छोड़बे ना कलो कहीं के लायक। पूरा एकदम बर्बाद करके रोड पर लिया देला। 100 रुपया नहीं के कटोरा किन के भीखो मांगी हम। अरे ओकरे बातवा हम बतावत नहीं। सुनो, अब तो गाड़ी बेचा गइल, पैसा उड़ाइए गइल, जमीन उड़ाइए गइल। हम मानता नहीं कि तार लगे अभी कुछ नहीं के बचल। ओकरे समस्या के समाधान करे खातिर बातवा हमार पहले तो सुन लो। जौन बाप हमार आज तक कुछ ना बोल रहे, तौन बाप हमार कालर पकड़ के घर से बाहर निकाल देलक हो। बात तार समझता नहीं, हमार बात सुनबो। बोलो। तारा अभी गुस्सा में बाड़ा, कोनो कदम उठेब तू पछतैब। ठीक बा, हमार बात समझ। तू कटोरा उठा के भीख मत मांगो। तार अभी भी वीजा उजी तैयार बा। अरे भाई तो बीजा रह के का करी? हमरा लगे पैसा बा कि हम जाएम? 1 रुपया यहाँ जहर खाए के नहीं के। ठीक बा, तो कहीं से बियाजी रुपया भी तो लेके जा सकत रहा। पहिलको बेर गइल होबो तो बियाजी नहीं लेके गइल होबो। अरे भाई पहिलके बेरी हमर बाबूजी हमरा के गारंटर बन के दिलवा दिलन। ए बेरा तो बाबूजी हमर साथ नहीं खंदो, मार के घर से निकाल दिलन। हमरा के चिन्हत है कि दे दी हमरा के। अच्छा कितना परसेंटेज पर मिलेला गांव में? ये 5 रुपया 6 रुपया मिलेला। हम 4 रुपया पर तारा के व्यवस्था दी अपना लग से, हमरा के कमा के दे दे बनू। हाँ दे देम, काहे ना देम, हैं? काहे ना देम, दे देम भाई। टेंशन मत लो। इला पूरा 1 लाख रुपया बा। ठीक बा? अरे देख लाई, ये सारा 500 माल बा में दे। 1 लाख रुपया बा, धलो। ठीक नु? आ तू जा विदेश कमाए, कमा के हमरा लगे तू पैसा भेज दे।
ठीक बा 4% जोड़ लियो भेज दियो। ठीक बा। ये बेरा कुछ नहीं के तार लगे, तू मारिए फाड़ देब, मान ला थाना पौदारी होई, लड़का भीख मांगे लगी सुबह मतलब क्या होता हमरा खानी आदमी खोजला से मिली तारा, तू बताओ तू सोचले रह कि इतना मदद मिली? बात सही बा, ना सोचले रहनी हाँ, लेकिन तोहरे भरोसे नु हम सब कुछ कहनी भाई। अरे हमनी देखो, हमनी के गांव के लोग हमनी के खराब समझेला, हमनी के खराब थोड़े ऐसन। बात सही बा। चुंगला वाला काम इन्हें ना होला, दलाली वाला काम इन्हें सही बात कल जाला। जा ठीक बा, हम 2-4 दिन में अब निकल जाए। जा अपन निकल, कमा जाके दुबई देखो।